जाते सारू जागो, जाते माई भळो रे। बणजारा तोन आज आणू रे, हा आणू रे। बणजारा तोन आज आणू रे। एक दन समाज सारू करजो रे भिया अर्पण। समाजेरी एकी वता भळ जावा आपण सेन, भळ जावा आपण सेन। जय गोर, जय मरियाम, जय सेवालाल। फोल्डेड हैंड्स, एकलो मनोज जरांगे पटल्या आरक्षण मठाय लिदो, आपण non creamy layer भी काढ सके कोनी। चकच आघाडीप आपण फेल हेगेछा काई? गोर कवि प्रल्हाद महाराज पारध येंदुर एक भजन। छन गोरमाटी कत चलेगो तारो पाणी। रे कुण छन, तार रणी धणी। रे कालेन टीवीप मनोज जरांगे पटल्या आरक्षण मठाय लिदो जकोन बातमी देखन सारी लोकुन वाटेन लगगो आपण साधा non creamy layer भी काढ सके कोनी। ई चर्चा सर्वदूर हेती, मनोज जरांगे पटल्यार वाशी माई पैदल आंदोलन देखन वाटेन लगगो की, आसोज एखांदी तरुण नेतृत्व गोरमाटीम निर्माण हेय काय? जरूर हे सकच। आज आपणे गोरमाटी समाजेम प्रा. संदेश चव्हाण, रविकांत राठोड, अरुण चव्हाण, नंदुभाऊ पवार, आत्माराम जाधव, कांतीलाल नाईक, प्रकाश राठोड, डॉक्टर बी.डी. चव्हाण, देवीदास राठोड, प्रा. पी.टी. चव्हाण, नामा बंजारा, विलास राठोड, ये नेतृत्व गोरमाटीम निर्माण हेरच। पण जेर राजकीय क्षेत्रम जडे उंडी चलेगीच आसे प्रस्थापित लोक येदून आंग बधे देरे कोनी, ई घण मोट शोकांतिका छन। वियवो। आज मनोज जरांगे पटल्या प्रस्थापित मराठा नेतान बाजू करन मराठा समाजर न्याय हक्केर वास्त जीवेर परवा न करता रस्ताप उतरन सारी मराठा बांधवेन एकत्र करन आरपारे लढाई लढतानी आरक्षण पदरेम पाडलिदो। पण आपण non creamy layer सरीक साधा अटकाड सके कोनी। कवधी मोट शोकांतिका छन। करन वोन 100 पै 100 मार्क देनोच लागिय। कारण आज गोरमाटी समाजर परिस्थिति भयानक नाजुक छन। Non creamy layer, आरक्षण, बती आणि बोगस राजपूत भामटा प्रमाणपत्र आसे अनेक गंभीर प्रश्न रेय बादही गोरमाटीम कोई बोलेन तयार छेनी। लारे मिनाम नागपुरमच हिवाळी अधिवेशन हेगो पण कोईच मुंडो वघाडे कोनी। तो भियवो गोरमाटी समाजर प्रश्न को काई छुटिय, येरो विचार करे गंभीर वेट तमार हमारेप आवगीच। गोरमाटी समाजेम डाला भरे गंभीर प्रश्न रेय बादही आपणे समाजर धुरकरी आणि बादभरी संघटना जर आवाज वटाते कोनी हिय तो कती तरी आपण संवेदना बोथ हेगीच किंवा मरगीच। काई संघटना महाराष्ट्रे माई गंभीर प्रश्न छोन दिल्लीन 50-50 लोक लेतानी लदेनी, भदेनी काढे आन कोई पूछे कोनी जना दात विचकालीन होटो आवगे। अधिकारी लोक कनाईच न्याय हक आणि अधिकार मठान दे सकेनी, वोन नेताच लागच। अधिकारी भियवो तम मंत्रालयेम रेय बादही महाराष्ट्रेय कानाकोना माहिती आयेवाठे सामान्य गोरमाटीती तम सधेर बोलोनी। चाले वत समाज सधारेन तम सोताच आंघाडी सधरो पच समाज सधारे वात करो। काय लोक 50-50 लोकुन, दफदा वाठन सोबत लेतानी सोतार उदो उदो करावू करछम। कोई लोक सठोई बोटी खरान समाज सधारे वात कररेच। करण महानायक वसंतराव नायक साहेब येंदुर काठेम जत्री गोरूर प्रगति हुई वत्रीच पडीच। नायक साहेब गोरमाटीन आंग ले जायोरो घणो मोटो प्रयत्न किदो। पण वोरे नंतर मात्र वसो प्रयत्न हुयो कोनी, हानु दुदवेती केनु लागच। आज जे काई प्रस्थापित लोक छन, वो सोतार घर भरतानी हुजरेगिरी करेवाठे घर भररेच। वोंदूर समाजे सामू आजाबाद लक्ष छेनी करण आजी समाज साटाच काटरोच। महानायक वसंतराव नायक साहेब समाजेर वास जे चावछम ऊ दिनो। ऑल इंडिया बंजारा सेवा संघ नामेर मोट संघटना काढो। शिक्षण संस्था, 470 आश्रम शाठाई, 4% आरक्षण देतानी गोरून सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक न्याय मठाण दिनो। एखांदी बाप आपणे छिछाब्रियास करेनी वत्रा नायक साहेब किदो। पण वोरे धपेप धप मेलन चालेवाट कारभारी तयार हुए कोनी। ई आपणे समाजर घणो मोठो दुर्दैव छन। रातदन सारी महाराष्ट्रेमाय फरतानी सोतार कुंटुबे सामू ध्यान न देता आपणे बालबच्या सामू दुर्लक्ष करण समाजर प्रगतीप लक्ष केंद्रित किदो। करण गोरमाटी आज विकास हिंदोठो हिचरोच। आज झुपडम रेयेवाटो गोरमाटी शहरेम टोलेजन मायम बेठोच। काई भेसी चरायवाट भी ऐशीर हवा खारेच। येरो सारी श्रेय नायक साहिबेन जावछम। आजर कारभारीन सारी रेडीमेड मठे बादही गोरूर चटवट कत लेजान फेक मेलेच। वोरो पत्तो लागरो कोनी, आज ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर काई हालत छन। येप कोई बोलेन तयार छेनी, सारी मनमानी चालू छन। कालपरमेर भाजपार लोक सत्ताम आन भेसगेच, पण सारी महाराष्ट्रेमाय नायकी करे शिकायेवाटो समाज एकमेकेर पगे खिचेती घणो दूर पडोच। आपणे समाजेम नेता नेतार पटेनी, संघटना संघटना वाठे पटेनी, केरी केतीच पटेनी, म मोठो मार काम मोठो। आसे ठसन मारेवाड़म लोकुर संख्या दनेती दन बदरीच। बड़ईराम पाटील मांडवीकर, नाना, बापू फूलसिंग नाईक, पद्मश्री रामसिंगजी भानावत, सखाराम मुडे गुरुजी, बाबूसिंग राठोड, हरि सदा पवार, काशीनाथ नायक येंदुर दाखल घरेप तुलसी पत्र मेलन काम करेवाट नेता आज समाजेम छन काई? येरो उत्तर बिल्कुल छेनी। ऑल इंडिया बंजारा सेवा संघ सेती जुन मात्र संघटना रेय बादही गोरमाटीर 10-15 आमदार आणि दी तीन खासदार बठा सके कोनी। एकलोच हरिभाव राठोड समाजेन चटवट, मोर्चा, आंदोलन शिकायो, गोर समाजर भरोसेप खासदार बणगो पण वात कत बिजा गलगी काईच कठो कोनी। प्रा. मोतीराज राठोड सरेर भारतीय भटके यूथ फ्रंटर माध्यमेमाईती गोरमाटीन एक सूची माय लायेरवास घणो मोठो प्रयत्न हुयो। पण यश आयो कोनी। काशीनाथ राठोड, नायक, ये शुद्धा सारी भारतेम गोर शिकवाडी हुबो करनाके पण वो जल्दी समागे, ई समाजर मोट हानी छन। आज चकच संघटना आणि चटवट व सारी समाजेन एके झेंडा हेट लायवाटो कोई नायक छेनी करन गोरमाटीर हाल कतराही खारे कोनी। काही लोक RSS संघटनाती हात मठान बेठेच, आणि RSS संघटना आज देशेप सत्ता गजारीच। पण गोरमाटी हितेर निर्णय लेरी कोनी, ये वाते आपणे समाज धुरकरीर ध्यानेम आरी कोनी। जरूरी आरीच, पण वोंदूर सकल चालरी कोनी। आज तांडामाई गोरमाटी साटा काटेन, विट भट्टी पाडेन तो कोई रोजमजूरी करेन मुंबई पुना धासगेच। रोजमजूरी करे सवाय सांजर चुलो सटकेनी। तांडा तांडा खाली हिगेच। तरुण छिछाब भूके तरसे रेन स्पर्धा परीक्षा देय बादही नौकरी छेनी। धंधो नाका के तो बंक कन आये देयनी। आन वसंतराव नाईक महामंडळेम सरकार चावछम आवधा निधि देयनी। करण शहरेम आणि खेडम बेरोजगार छिछाबरे लाइन लागरीच। करण वो ठालेपाले टाइम पास कररेच, काही छिछाब व्यसनी बणगेच। तांडेमाई हनुमानेर पारेप, सेवालाल बापोर देवतेप ठालेपाले छिछाब थोती वाटे कुटु करछम। नौकरी छेनी करण सोतारे घरेम मान छेनी। आन समाजेम स्थान छेनी। आतरी भयानक परिस्थिति गोर समाजर रेय बादही गोरमाटीर मुठ समस्याप कोई ही भी बोलेन तयार छेनी। वात कत बिजा गलगी छन भा? काई कळरो कोनी, आज आपण लोक विविध पक्षेम छन। तरीही गोरमाटीप अन्याय सहन करे पाळी आवगीच, निवडणूक आवगी की आपणे नेताउन समाज हारद आवच। पण समाजर समस्या मात्र हारद आयनी। आपणे समाजर अनेक छिछाब आन छोरीप लोक अत्याचार करन मारनाके। पण कोईच मुंडो वघाडे कोनी। फक्त गोरसेना मोर्चा काढन आंदोलन किदी, फायद शून्य। आपणे समाजेर कोई वाली दखारो कोनी, करण आपणे समाजेप अन्याय हेरोछ। एकेरो बट काई रच ऊ फक्त मनोज जरांगे पटल्यानच कळवो। आपणे समाजेर लोकुन कळरो कोनी। ई सेती मोट शोकांतिका छन। आपणे समाजेम जे भी नेता छन, संघटना छन, पण केरी केती पटेनी। नागपुरेर गोरसेनार अभूतपूर्व मोर्चा माईती आपण ताकद दखाडण पडेवाट र, पण आपणच लोक गोरसेनार मोर्चा कू काई फेल पडिय येरेर वास ताक देटी लागे आणि साधा निवेदन सधा लेयेन सरकारेन वेट मळई कोनी। येपरेन आपण कत चुकरेचा येर चिंतन करे पाळई आवगीछ। आज समाजेम एक मंत्री, चार आमदार, एक खासदार आणि 85 संघटना रेय बादही आपण साधा नॉन क्रीमी लेयरेन अटलारे 10 वर्षेती काद सके कोनी आन एकलोच मनोज जरांगे पटल्या आरक्षण मठाय लिदो। ई चिंतन करेसरीक वात छन। वियवो। आपणे समाजेम प्रत्येक नेता, संघटना ऊ वो अस्तित्व दखाठेर वास धपडू करछम। पण समाजेर non creamy layer, आरक्षण, बती, बोगस राजपूत।